नासरीन, DIG ट्रैफिक पुलिस पीर मोहम्मद शाह चयो आहे त फैंसी नंबर प्लेट्स ऐं कारनि शीशनि जो फाइन 1 लख रुपयनि ताईं वधायो वियो आहे। हुन वधीक धरती TV जी रिपोर्टर तारा बोहर सां ख़ुसूसी ॻाल्हि ॿोल कई आहे। अचो तव्हांखे ॾेखारियूं। तो सभ खां पहिरियां त स्मूथ ट्रैफिक फ्लो, त असांजी जेके रोड्स ते ट्रैफिक हले पई उहा स्मूथली फ्लो करे, का कंजेशन न थिए, काथे ब्लॉकेज न अचे। सो इहा असांजी मेन रिस्पॉन्सिबिलिटी आहे। सेकेंडली असां त मिनिमाइज़ कयूं ट्रैफिक में एक्सीडेंट्स के, त उहो बि असांजी ज़िमेदारी में शामिलु आहे। ऐं उहो करण जे लाइ पोइ असांखे मुख़्तलिफ़ क़िस्म जा इन्फोर्समेंट मैकेनिज़म्स हूंदा आहिनि। किथे असां रेगुलेट कंदा हूंदा आहियूं ट्रैफिक खे, किथे वरी असां टिकटिंग कंदा हूंदा आहियूं। सो इहो सभु हलंदो रहंदो आहे ऐं असां पंहिंजे डेली बेसिस ते पंहिंजे जेके परफॉर्मेंस इंडिकेटर्स आहिनि उन्हनि खे चेक कंदा आहियूं। ऐं असल में त ट्रैफिक जी जेका आहे पुलिसिंग जेका आहे न आख़िर में ईंदी आहे। पहिरियां इंजीनियरिंग आहे, गाॾियूं आहिनि, कहिड़े क़िस्म जूं गाॾियूं आहिनि, ड्राइवर्स आहिनि, उन्हनि जी क्वालिटी छा आहे। हाणे हिते इशूज़ काफ़ी ज़्यादा आहिनि, असांजा चैलेंजिस बि उन हिसाब सां तमामु घणा। अच्छा, जेका कारा शीशा आहिनि या फैंसी नंबर प्लेट्स आहिनि, हिन जे बारे में छा इक़दामात हलनि? इहो हिकिड़ो अहिड़ो सोर पॉइंट आहे जिन ते रिपीटेड क़िस्म जी असांजूं कार्रवायूं थींदियूं रहियूं आहिनि, पर उन जे बावजूद बि माण्हू जेके आहिनि मुड़नि कोन था। ऐं इन जी वजह इहा ई आहे कि हिते हिकु त फाइन तमामु घटि आहे, 1200 रुपए जो चालान आहे ऐं माण्हू अफोर्ड करे सघनि था। हितां पैसा भरनि था, शीशा लाराइनि था, अॻिते वञी करे वरी नवां शीशा था लॻाराए छॾनि इहे पनियूं। हाणे उनजो असां जेको फाइन प्रोपोज़ कयो आहे उहो 1 लख रुपयो कयो आहे। त अगरि त को बि गाॾी में टिंटेड ग्लासिस सां मूव कंदो या एमरजेंसी लाइट्स खे यूज़ कंदो, हूटर्स हणंदो या फ्लैश लाइट्स हणंदो या फैंसी नंबर प्लेट्स हणंदो, उन जो चालान जेको हाणे 1 लख रुपए जो थींदो। त पोइ भले पंहिंजो शौक़ु पूरो करनि, पर उन शौक़ जी पोइ क़ीमत बि अदा करनि।